നമസ്കാരം അഷ്ടോത്തര നാമാവലി എന്ന ഭാഗത്തിൽ ഇന്ന് ശ്രീകൃഷ്ണ അഷ്ടോത്തരാണ് പറയുന്നത് എല്ലാ ശ്രോതാക്കൾക്കും നമസ്കാരം ഇന്ന് നവരാത്രി ഒന്നാം ദിവസം ശ്രീകൃഷ്ണ അഷ്ടോത്തര നാമാവലി ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ कमलानाथाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ वासुदेवात्मजाय नमः ॐ पुण्याय नमः ॐ लीलामानुषविग्रहाय नमः ॐ श्रीवल्सगस्तुबदराय नमः ॐ यशोदावल्सलाय नमः ॐ हरये नमः ॐ चतुर्भुजात्तचक्रासि गदा शङ्गाध्यायुधाय नम ॐ देवयै नन्दनाय नमः ॐ श्रीशाय नमः ॐ नन्दगोपप्रियात्मजाय नम ॐ यमुनावेगसंहारिणे नमः ॐ बलभद्रप्रियानुजाय नमः ॐ भूतनाजीवितहराय नमः ॐ शकडासुरभञ्जनाय नमः ॐ नन्दव्रजनानन्दिने नम ॐ सचिदानन्दविग्रहाय नमः

वागमृदाब्धीन्दवे नमा ॐ गोविन्दाय नमा नमः योगीनां पदये नमः ॐ वल्सवाडवच्चराय नमः ॐ अनन्दाय नमः ॐ धेनुगासुरभञ्जनाय नमः ॐ त्रिणीकृततृणावर्ताय नमः ॐ यमलार्जुनभञ्जनाय नमः ॐ उत्तालतालभेत्रे नमः ॐ तमाल नमः ॐ गोपगोवीश्वराय नमः ॐ योयिने नमः ॐ कोडिसूर्यसमप्रभाय नमः ॐ इलापदये नमः ॐ परम् ज्योतिषे नमः ॐ यादवेन्द्राय नमः ஓம் யூ நம ஓம் வனமே நம ஓம் பீதவாசசே நம ஓம் பாரிஜாபாராயம்ஜலோர்மோபா நம ஓம் சர்வாலா நம ஓம் கோபாலாய நம ஓம் சர்வபாலகாய நம நம ஓம் ஓம் அஜாய நிரஞ்சனாய நம ஓம் കാമജനഗായ നമ ഓം കഞ്ചലോജനമ മധുക്േ നമ ഓം മധുരാം ഓം ദ്വാരക ഓം വല്ലിനേ നമം ഓം വൃന്ദവനസാരണേ നമ ഓം തുളസീതാമഭൂഷണായ നമ ॐ शमन्दगमनेर्हर्त्रे नमः ॐ नरनारायणात्मगाय नमः ॐ कुंजाष्टाम्बरधरा ॐ कुंजाकृष्टाम्बराय नम ॐ माहिने नमः ॐ परमपूरुषाय नमः ॐ मूषिगासुरजाणूरमल्लयुद्धविशारदाय नमः ഓം സംസാര വൈരിണേ നമ ഓം കംസാരയേ നമ ഓം മുരാരയേ നമ ഓം നരകാന്തായ നമ ഓം അനാദിബ്രഹ്മചാരിണേ നമ ഓം നമ ഓം കൃഷ്ണാവ്യസനകർഷായ നമ കൃഷ്ണ ഇവിടെ കൃഷ്ണാന്ന് ദീർഘണ്ട് പാഞ്ചാലിയുടെ വ്യസനങ്ങളെ നശിപ്പിച്ചവൻ എന്നുള്ളത് അർത്ഥമാണ് അതാണ് തെറ്റിദ്ധരിക്കാൻ പാടില്ല കൃഷ്ണാവ്യസനകർഷനായ നമ ഓം ശിശുപാലശിരശേത്രേ നമം ഓം ദുര്യോധനകല കുലാന്തായ നമ ഓം വിദുര അക്രൂരവരതായ നമ ഓം വിശ്വരൂപ പ്രദർശകായ നമം ഓം സത്യവാചേനമാ ഓം സത്യസങ്കൽപായനമാ ഓം സത്യഭാമാരതായ നമം ॐ जयिने नमः ॐ पूर्वजाय नम ॐ जिष्णुवे नमः ॐ भीष्ममुक्तिप्रदाय गाय नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ वेणुनादविशारादाय नमः ॐ वृषभासुरविद्वंसिने नमः ॐ बाणासुररान्धगाय नमः ॐ युधिष्ठिरप्रतिष्ठि प्रतिष्ठात्रे नम ஓம் ம் பிபர்ஹாவதம் சாகாய நம ஓம் பத்தாரதய்தய நம ஓம் மஹோதயே நம ம் காியஃனா மாணிதீபாம்பு நம ஓம் ஸ்ரீ பதாம்புஜாய ஓம் தாமோதராய நம ஓம் யோக் நம ॐ दानवेन्द्रविनाशगाय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ पन्नगाशनवाहनाय नम ॐ जलक्रीडा समासक्तगोपीवस्त्राभघाराग ॐ जलक्रीडा समासक्तगोपीवस्त्राभकारगाय नम ॐ पुण्यश्लोगाय नमः ॐ तीर्थपादाय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ दयानिधये नमः ॐ सर्वदेवात्मगाय नमः ॐ सर्वग्रहरूपिणे नमः ॐ पराल्पराय नमः सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द